वाह। भाई, जल्दी गाड़ी कर। लिटा दे, लिटा दे, कहण लाग रहा मैं तेरे तै। क्या हो गया? मानत को रह तू किसे की होली मां। होली? और देखण लाग रहा ढंगे। भाई, एक बार गाड़ी काढ ले, डॉक्टर ले चलांगे। किम्मे फायदा कोनी भाई, नुकसान होगा रुपया का। माए, ए माँ। और फिर ले जाया वो जाया करे जो जिंदा हो, या जब मरे ली तो के फायदा है? भाई, के बेरा डॉक्टर जीवा दे, एक बार ले तो चलो। अरे डॉक्टर भगवान थोड़ी है जो जीवा देंगे। और जब सांस ए इतने थे इसमें, इब डॉक्टर के ले जाए तो डॉक्टर के इसमें सांस घाल देगा? ए माँ, माए। सुत्ती कोनी भाई, ऊपर जा ली माँ तो। माँ। मैं न्यू कहूँ, ये परिवार इकट्ठा होगा, उससे पहले जो माँ ये सोने की चीज पहन रही है ना, काढ दो भाई। और कोई बाहर का बंदा आओगा, वो देखेगा, फिर क्या कहेगा? के बेरा फिर किसके हाथां में कौन सी टूम जाएगी, वो दे ना दे पाछे। भाई तो चीज हो जाए है। किसी बात करो भाई तुम? अरे माँ मरी पड़ी है, तुमने टूमां की लाग रही है। तो तू के कहेगा, तू बता, अर्थी में जला दे। तो टूम तो काढ़े करें, टूम थोड़ी गेला जला करें, ये तो इब नहीं तो फेर काढ़नी पड़ेंगी। पड़ोसी काढ़ेंगे आके नहीं। ये जरूरी है, रहने दो ना। हाँ। देख किसा पागल है। मारे हो तुम। बेरा कितने लाखां की टूम है जेठ जी, थमने कोनी बेरा। काढ लो, काढ लो, काढ लो। पागल। नाटदा कोनी तू? नाटूंगा के भाई मैं? जायज बात ना थोड़ी नाटूंगा। अरे जिस माँ बाप ने पाल के और बड़े कर दिए तुम, ब्याह दिए, थ्या दिए, लुगाई आ पाछे इतने बदल गए तुम। माँ मरी पड़ी, तुम टूम काढण लाग रहे। ठीक होया मेरा ब्याह ना होया। नहीं तेरे यार। अनपढ़ थोड़ी है हम यार। माए। सुन, इन्हें सारा ने इकट्ठा कर ले, और फिर बाद में हिसाब किताब लगा लेंगे। पर ये हाथ में गुट्ठी रही। क्यों ना, ये तो शीशा है, इनका क्या कराएंगे? चांदी की है भाभी। अरे थोड़े बहुत तो दिखने चाहिए बाहर वाले ने भी। बाहर वाले भी तो काढने की माँ। ओहो, बाहर वाले ने दिखाण ती या नाक में रही, कान में रही। कान में तो रह गई। काढ दो, काढ दो। अरे भाई, कम से कम बाले तो छोड़ दो, ये तो ना काढो। तेरे में इतना दिमाग भी कोई ना के, सोना चांदी गेल ना जलाया करे। माए। हाँ, सही कर दिया, कट गया, ये भी कर दे, ये भी कर दे। ये तो था लोभी। और तो खर्चा भी तो करांगे बाद में, लोभी के करेगा इसमें? कर दे काज, न्यू के न्यू रुपये लाग जाएंगे। काज की भी के जरूरत सै भाई, जब तुम मरी होड़ी माँ ने भी जानवर की ढाल नोचण ने हो रहे हो। तन्ने बात आवे है, तेरा आगे न पीछे। और लोग के कहंगे, औरां के काज पे खा कोनी राख्या। वो बात ना, एक कर दो सारी रिश्तेदारी में फोन, आ जाएंगे। सुन, इन्हें बुला ले पड़ोसियां सारा ने। ठीक, समझ लिया, हम बुला हाँ, फिर अपनी तैयारी करा, ले चलांगे। आज तुम भी। कोई बाहर भीतर का माणस आवे, थोड़ा दुख दिखा दियो, ना तो लोग राजी हो रहे तो। मान गया भाई, तन्ने भी को कही, बाहर वाले का डर है तमने, भगवान का कोनी, सब किमे देखण लाग रहा है। एक दिन सबने जाना है, ठीक है, तैयारी करो। सही कह भाई, मैं भी चले जांदा माँ गेल्या, ठीक हो जांदा, ये सब तो ना देखना पड़ा। मैं तो पापा जी न्यू कहूँ था, क्यों बिना बात नै यो काज आला काम करया? दुनिया का ऐसा ही काम है, खा लेगी, फिर दो बात कह देगी, जिंदे जी तो सेवा करी कोन्या, मरया बाद लगा के दिखाओ है। ना, ठीक है बेटा। क्यों खर्चा लगाया फालतू में? क्यों खर्चा लगाया बिना काम में? दुनिया एक दिन खा के ना और तरह तरह की बात करदी हांडेगी। फिर हमने यो काम करना ही क्यों है जी? अरे, फालतू के खर्चे हैं बेटा, खामखां पीसा खराब करना है, इसतै आच्छा बैंक में गेर दो। हाँ भाई, बात तो है। दो पैसे ब्याज तो आओगा। हम उस दिन टूम काढो थे, तुम कहो थे काज करांगे, काज खातर काढां। सोची थी भाई, लेकिन ये दिमाग में आवा है ना भाई, यो तो किमे और काम आ सके है। बेटा, दुनिया तो बंद कर दे जाए सौदे, और ताम शुरू करो सो, क्या मतलब होया बता? मृत्यु भोज गलत बताया है। अरे माँ तो जाली झूली, माँ के ऊपर तो देखा मेरे खातर नीचे के कर रहा के ना, कोई फायदा कोनी दुनिया तै खवाए का, गालियाँ सुननी है बाद में। खा पी की पार बोलेंगे लोग, कोई नून कम बताओगा, कोई मिर्च कम बताओगा। और फिर म्हारी माँ इतनी बूढ़ी थोड़ी हुई थी, काम काज कर दिया। हाँ, इस बात का भी दुख सै म्हारे तो। थारा भी दुख सै रा, दुखी तो तुम जब थे, जब माँ जिंदा थी। माँ। हाँ। ले दे दे किमे रुपये। क्यां तै? मन्नै पेडा ला रख्या रुपये, दे तो दिए 2000। 2000 में के होवै है माँ? क्यां तै रे, इसा के ल्यावैगा? ल्यावण में। हाँ, बाजार में जाए पाछे के बेरा लागे के पसंद आ जा, अर 2000 रुपये तो एक सूट की दुकान में बड़े अर खत्म। हाँ, इसे कुण से सूट ल्याओगी ये? 2000 के तो चार पांच सूट आ जा बेटी। माँ, वे 4-5 हजार आले बुढ़िया आले आवे हैं, बहुआं के पहरण जोगे कोन्या आते। तो बेबे, बढ़िया बढ़िया तेरे पै साड़ी पड़ी, वो कद पहरेगी तू? तो ये वही पहरे जागी के? अरे, क्यां तै? ब्याह में दवाई थी माँ, तू भी अच्छी बात करण लाग रही। नई बहू सै, बुढ़ी कोन्या हो रही तेरे की ढाल। फिर नई है ना, तो किसी चीज की कमी कोनी, सारा सौदा है। न्यू रुपयां का आग लाण ना कोनी, अर ना मेरे पै रुपये हैं भाई। माँ, बहू ओढ़े पहरे ना, तो सुथरी लाग्या करे, अर पड़ोसन ने असर आओगा अक देख मीरा अपनी बहुआं ने के सुथरी ढाल राखे, म्हारी बड़ाई कोन्या इसमें। अर बता, हम ओढ़ पहर ल्यांगे तो उसमें भी टोटा है। ले, ओढ़न पहरण तै कौन नाटै है? तू 5-1 हजार रुपये दे दे माँ, दिमाग ना खपावे। कितनी देर होगी? एक तो तू नीची आवाज में बात कर, माँ हूँ तेरी, कोई नौकरानी कोनी मैं इस घर की। ओहो माँ, आराम तै कहिए ना, तन्नै इनकी आदत का नी बेरा, नुए बोले जा चिल्ला के। ले दे दे 5-1 हजार। किमे मेरे तै ज्यादा तन्नै नी बेरा है, यो जमा भी कोनी बोल्या करदा, यो तेरे आयां पाछे क्यां तै बोलण लग गया बे? ओहो माँ, मन्नै जबान लगा दी जणू तो इसके, जब तू आराम तै रुपये दे दे, तो क्यां नै इन्नै थूक बलोणा पड़े अर क्यां नै मन्नै इतना बोलना पड़े? मन्नै मेरे हिसाब तै दे दिए, अर 2000 का चाहे किमे ले आइयो तामे, इब मेरे पै फुट्टी कौड़ी कोनी, ना मैं दूं। इसतै तो बढ़िया न्यारे हो जाओ इस घर में। हाँ? न्यारे? न्यारे होके देख ले फिर, तन्नै पाट जा बेरा, के भाव है दालचीनी। हमने सब क्यांए का बेरा है, के चीज के भाव है। फिर ल्याया करो ना, ल्याई ल्याई क्यों खाया करो? कमांदे ना धमांदे ना, रुपये चाहिए तो हमने न्यू उड़ाण नै। तो माँ बाप बैठे हो ना, इतने बालक बालक के रहा करें। हाँ, तेरे जाए पाछे देख लेंगे के कमाणा धमाणा है। हाँ, बाप होंदा ना तो बात कोई और होंदी, या माँ है एकली, घणी छाती ना फूको, के के करूं मैं? छाती तो तन्ने फूक रखी है। और जाती हाण तो बरड़ाया मत कर, तेरी हमेशा की आदत हो रही है। के बाजार में जाणा इब, ले लिए अपने 2000 उल्टे भी, सारी हाण रोणा पड़्या रहेगा। ले, डिब्बी समूह वाली, 2000 थोड़े हैं, और के नखरा करे है। करवा दिया होगा नखरा इसका। तो देखे भीतर जाए पाछे कितनी सुणावेगी मन्ने। क्यों सुणावेगी? सुणा दिए तू भी, तेरे मुंह में के जबान कोनी? माँ, ये बात तो ठीक कोनी, दे दे री रुपये। अच्छा, रोज रुपये, कदे उन्ने दे दूं रुपये, कदे तन्ने दे दूं। मेरी बात सुण भाई, पढ़ा दिए, लिखा दिए, ब्याह दिए, थ्या दिए, कमाओ और खाओ। अरे बहुत बढ़िया, और नौकरी मिलेगी जब तो कमावांगे। तो नौकरी घरां बैठे कुकर मिलेगी? तम तो कोशिश ए कोनी करदे, घरां बैठे खाण नै पा रह्या तमने तो। तो खेती करण लाग रह्या। ले, खेती करण लाग रह्या, वो तो खाओ हो, और खेती कमांदे तो कोनी तम हो, कमाओ एकला, खाओ सारे हो, बात मार द्यो हो। फिर खेती भी तो अपनी होगी माँ, ये और किसे की है? हाँ, अपनी, तेरे बाप दादा की कोनी, मेरे सुसरे की है वा। तो माँ, तू के छाती पर धर के लेके जागी? म्हारे खातर तो होगी या कमाई। फिर किसने कहा छाती पर धर के ले जाऊंगी? न्यो का खा ल्यो, तो हमने तो न्यो हो रही, सारा ही खा लिया, इब्बे खा लिया। तेरा है ना मात्र, तो क्यों हो रहा है? मेरा क्या हो रहा है? तमने किमे कमाओगे ना जद बेरा पटेगा, मेरा किमे कोनी हो रहा बेटा। कमाई, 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 बार बार यही रट लगा रखी है। तो और के करूं? आराम का खाओ हो। तो किसे ने लूट के लिया गई बे? मैं कद कहूं लूट के ल्याओ? अरे फिर फोन मार ले उसको तो रे। काम जा रहा है, थारे की ढाल वेला कोनी वो। हम वेले तो, वो तो बतेरी कमाई करे। तो सुन, अरे तन्ने कमा के जिंदगी में किमे करया के, खेत में के घरां? तो जरूरी था बता। छोटे हां, बड़ना कमाण लाग रहा। हाँ, बड़ना का सिर फोड़ फोड़ खाए जाओ, तामे ना करियो किमे। फिर सौंप भी तो उसते रख्या सब कुछ। सौंपण ना के, सोने की खान सौंप दी, बारण काम करे है। ये काम करना हम नाटे थे, मारे ना दिया किमे। लो, थोड़ा मोटा हम भी करा खेती बाड़ी का। के करो भाई, काम करो थोड़ा, खर्चे करो घणे, तो हमने तो रोज रुपये चाहिए घूमण नै और गिरकाण नै। अरे रहण दे। रहण दे, सबसे कंधी भूंडी लागू बेटा तन्ने मैं। काम सेती मांगे है, बिना बात के ना मांगते। के काम सै मन्ने बताओ? घरां चा, चीनी, चून, बिजली का बिल है, जो भी खर्चे हो ना, वो करण लाग रहा है। तम के करो? हमने बाहर तो ठा के लाई दी। जामे तो मन्ने मेरी कोख तै हो, पर तामे मन्ने माँ कोनी समझदे। पर तेरे माँ आले लखण तो कोनी, एक ने काख में और दोयां ने लात पे। देख ले रे, के कहण लाग रहा है। ये गलत का है? हाँ, तम तो सही ए बोलो। मेरी बात सुनो, तमने तो संभालण आली थारा लुगाई आ रही है, उसका कौन है? उसकी तो मैं हूँ रे। तो उसका भी करवा दे, नाटक कौन सा है? और उसकी के रोटी पानी हम करते कोनी माँ, सारे काम करना। मेरा हाजी सी करो, या तो मैं जीऊँ हूँ, नहीं भूखा मार दो छोरा ने। ये तेरा बहम है। अरे माँ, अरे किम्मे कोनी होया भाई। साफ सुथरी बात या है माँ, न्यारे कर दे। ले। न्यारे कर दे? हाँ भाई, न्यारे कर दे। मतलब क्या दिक्कत आ गई है तुम्हें? दिक्कत किमे कोनी आई, म्हारा मन सै। अपणा किमे 10-15 हजार रुपये की नौकरी कर लेंगे, म्हारा गुजारा। फिर वा सीर में कोनी करी जांदी, न्यारे होके बड़ी कर ल्योगे। क्यों? सीर में तेरा जोर पड़ा, रुपये देंदे नहीं? अरे ओ, एकदम नीची आवाज में बात करो। अच्छा, फिर? कै एक दिन नीची खेंचा भाई। अरे तन्ने बेरा कोनी के, माँ भगत आ गया। नहीं, क्या मतलब है यो? हिसाब की बात करे है, ये तो हमने खारी लागे हैं। इस बरगे तो हमें होंदे ना, तो आज यो न्यारा का घर में जिक्र ए कोन चाले था। बस यो है सै एक पूरी दुनिया में हिसाब भी। कोई बात कोनी फिर, कहण तो लाग रहा न्यारा कर दे, बस। एक बात बताऊं? जिम्मेवारी कोन्या ना सर पे, ज्यां तै बात आ रही है। एक बार ब्याह करके देख ले, बेरा लाग जा। या भी बात कहवे। हाँ। सारे की जिम्मेवारी ठा रहा है। हाँ। ये मैं समझाऊं तुम्हें। ये कोनी बोल रहे, ये जो पीछे खड़ी है ना, ये बुलवा रही है। कोई ना भाई, इस रामायण ने बंद करो। अब आए हो तुम, पहले इन्हें भीतर भेजो, अब फिर तुम बात करो। क्यां तै भीतर भेजो भाई, इस घर का हिस्सा कोनी है? हिस्सा सै, फिर ये और ढाल की बात करेंगे आपसे, कौन? अरे, हाँ। इनके धोरै बात होंगी सारी। हाँ। क्यों ना होंगी? ब्याह के ना इस घर में। भाई, तेरे बाबू और बात करया करदे, हमने तो कदे नहीं बीच में बिठाया करदे। तो भजा के ना ल्या रे, सात फेरे ले रखे हैं। तो इतनी समझ इनमें खुद में है, ये पागल कोन्या ना चाबी आले गुड्डे के हमने चाबी भर दी और चाल पड़े। सीधी बात है माँ, मेरी बात पे ध्यान दे ले, हम दोनों भाई न्यारे हो जावांगे। और तुम अपना अब तो न्यारे क्यों हो भाई? दिक्कत की बात बताओ ना। दिक्कत या है भाई, कोई भी चीज माए 10 रुपये दिए, माए यो रह गया। और फिर वे भी ना मिले, भिखारी ढाल मांगे तो भी ना मिले। तो ससुराल से कपड़े लेने दिन है, 2000 रुपये पकड़ाए, 2000 रुपये में एक आदमी कपड़े आओ है। माँ, दे दिया करो फिर, कोई बात ना। अरे बेटा, देण तो लाग रही हूँ रुपये, रुपये और के इन्ने पड़ोसी देवे हैं, सुथरा काम चाल रहा है, इन्ने तो इज्जत हजम कोनी होंदी। कोई ना, म्हारे कोनी हजम होंदी। जो कही उस बात पे ध्यान दे ले माँ। घणी कसूती चाबी ला रखी है लुगाई ने। माँ बस। बस। एक मिनट पकड़ रखी। फिर माँ के ले रही है? अरे कुलदीप, हमें के ले रहे? हाँ, थारी लुगाइयां ने ले ले को जाओ न्यारे, कोई तूड़ी आला मारे एक चुबारा ऊपर ओड़े हो जो। क्यां तै? इस घर में हिस्सा कोनी? इसमें के मांगो भाई, दूर मैं मरूंगी, इतणा सीर में रहोगे तो सब किमे बांटांगे, और नहीं इतना है कुलदीप का सब किमे। देखा भाई? माँ। या ही बात तो है। इसी बात ना करे। क्यों? जो किमे चाहिए ना, दे दे, किमे बात करे। अरे बस, बस, इतना धर्मात्मा ना बने, ये सारे बिघन के बीज तन्ने ही बो रखे हैं। अरे रुक जा। मैं तो धर्मात्मा कोनी भाई, मैं तो नीच सूं आपके। अरे भाई, भगवान। थोड़ा हाथ माना है, ठीक है ना, रुपया नहीं ज्यादा। अरे कहना है कि यार, माँ छाती धर के ले जाएगी, इन्हें खुद भी सोचना चाहिए। इन नहीं तो हमने सारयां ने। चल ठीक सै, होगी गलती, कोई बात नहीं। जिस तरह तू करे उस तरह ठीक सै। सांझे में रवांगे, क्यां न्यारा जाना। ना भाई, देख, रोज का तो कलेश ही ओटूं कोनी मैं। हैं, खर्चा जोगे पीसे देण लाग रही हूँ, मन्ने तामे भुंडे कोन लागदे। मन्ने सारे एक सार हो, ये तो मन्ने बेटियां बरगी हैं, अर तामे तीनों बेटे हो। ठीक सै माँ, हम ना मांगते खर्चा, राजी करे जितने दे दिए, हम तो उसे में काम चला लेंगे। चल। ठीक सै, ये बात पहली हो जांदी तो या कैसे कोनी होती। सारी चीज टाइम पर दूं, मन्ने भी दिखा बेटा, मैं बोली कोनी। आंदे इसने सिखा दिया मैं, मतलब मार पे ना ठीक। ढंग तै बताई क्यों रहा, बस दिमाग मेरा भी घूम गया। खाना वाला तो बोला था भाई। इसका तो पेट मोटा का गेला गेला, अकल भी मोटी होंदी जाण लाग रही। इतने संस्कार दिए थे, इतने संस्कार दिए थे, बेरा नी कड़ै खत्म कर दिए इसने तो। अरे ये घर की बात करो ना भाई, हाथ जोड़ूं सूं। हाँ। एकले बतला लिया रो। ये लुगाई है ना, पकड़ी के रह रो। फिर एक सै ये लुगाई है ना, थारा भाई भाइयां का मन पड़वा देंगी, भाई भाइयां का के मन्ने भी माँ कोनी कहण देंगी रे बेटा, इसी आ रही आजकल। चलो माँ, चलो। हाँ, आगी के समझ में? तो हम तीनों भाई इकट्ठे बतलाया करो, और जब कोई मेरे तै भी काम हो ना, तो मन्ने बता दिया करो। अरे ठीक माँ, हाँ। दे दे यार, पैसा दे देंगे। अरे बेटा, दे दूंगी, इन तै के लुको के है। ठीक सै भाई। हाँ। ठीक सै भाई। छोटी छोटी बात गलती हो गई। अरे बेटा, आज जो बोझ के खर्चा करया करे हैं, न्यू दुनिया ने बस के दिखा दे भाई, इनका बाप कोनी, और तीनों भाई देख, कड़े तर के बन रहे हैं आज। ठीक सै माँ, जो कुछ क्यों होगी ना, न्यू चल रहा है। हाँ, फायदा में रहोगे बेटा, लुगाइयां की कहाई में ना आइयो। और एक चूल्हा रहेगा ना, तो सुथरे बसोगे, तीन चूल्हे हो जाएंगे ना, तो समझ ले नाश आली राही चल पड़ी, लोग स्वाद लेंगे। चाय बनवा लो। हाँ। हाँ। दिमाग खराब कर के। एक ही शख्स पे भरोसा था, अक यो किमे राह घाट कराएगा, पर इसने कती नैया डबो दी। इसा ना है यो राह घाट करण का, तेरे भाई का वो ए काम है, थोथा चणा और बाजा घणा। देख ले पाछे ते क्यूकर बोल रहा था, मैं नू कर दूंगा, नू कर दूंगा, और तेरे बड्डे भाई के हाथ ते पलट गया। के करें इब, मन्ने तो इसे पे भरोसा था अक किमे राह जुगाड़ करेगा। के बात, उसे के भरोसे चाल रहा है के तू? तेरे खुद के हाथ में कुछ कोनी। तू नी कह सका था तेरी माँ रांड ना, हमने कोन्या रहना साझे में? के कहूँ मैं उसने, आज तक सुनी सै के किसे की? हमने तो ठा कै अपने चार ढोबरे, न्यारे होणा ही पड़ेगा, ये ना सुणे किसे की। असल में तू भी तो कोनी क्याहे काम का, जब तू है क्याहे काम का तो इब लग कद लग की मैं न्यारी हो लूं हर। तो करूँ के मैं? तो काम धंधा नहीं होता किमे? काम धंधा ठा होगा जब करेंगे। अक किसे के भाज के बड़ जावां। ब्याह तै पहला तो तेरी माँ इतनी फेंके थी, अक मैं तो बेटियां ने खवाऊंगी, मैं तो राणी बणा के राखूंगी। अर इब एक एक रुपये नू भिखारी की ढाल मांगे जाओ। बड़े की राणी, भिखारण बणा के छोड़ दी तेरी माँ नै। देख, मेरा तो दिमाग काम नहीं करदा ठीक सै, अगर थारे तै किमे होंदा हो तो कर ल्यो। तेरा तो दिमाग काम करे ही कोनी, आज लग करया है जो ईब करेगा। मन्ने करणा पड़ेगा कुछ। या बूढ़ी नू कह थी ना, अक मैं मर जांगी जब ले लियो सब किमे, तो क्यों ना या ए भगवान ने प्यारी हो जा। पर होगा क्यूकर यो, ये इतनी हट्टी कट्टी पड़ी है। इसका तो राह घाट घालणा ही पड़ेगा कुछ ना कुछ, नू ना माने या। तो उसमें भी म्हारी गलती थी, घणी स्याणी थी माँ। के बोली, मेरा मरया बाद थारा नाम होगी। पहला हाँ भरवाओ थे, नाटगी साफ है। अरे हमने भी थोड़ी बहुत चालाकी कर दी। स्याणा माणस के लिए स्याणा हो जा, दिक्कत के है? ना, कोई दिक्कत कोनी। सब किमे इसके नाम करवाओ थी, पाणी आले किल्ले इसने देओ थी, प्लाट इसने पकड़ाओ थी। क्यों? और दो बेटे होंगे। अरे ये तो हम भी ब्याह ना करते, लुगाई ना बालक ना, ये कित लेके जाएंगे? और बेटा, के तम के ऊपर ते पड़ रहे हो, एकला जाम्या था के यो? उनके नाम के तो ऊपर ते पड़ रहे थे बापू। जब तो द्वेष बढ़या है ना, हमने भी माँ प्यारी लागे थी। नू थोड़ी होया करे, एक एक दिखी जा। हाँ, तो कोई बात कोन्या, ईब कर दो जिनाई, आप बुला लिया हमने तो। न्यू हम कंधे इतना अच्छे कोन लागां, फिर न्यू कह के मेरे भाई मेरे तै हक मांगे हैं। देखो, थम तो वैसे बुलाए हो, बड्डे हो, इसका थोड़ा पेट पाप ना होवे, कल उन्होंने कहा गलत कर दिया मेरे गेले। तीन किले हैं नहर के धोरे, वो तीनों हम कट्ठे बो ल्यांगे। ना, ठीक है। और 1.5 किला है अपना आड़े, गाम तै लिकड़ते हैं, वो अपने यो रख लेगा। ठीक सै, लो ही लो है, बढ़िया, के दिक्कत सै? और जो अपने भैणी में प्लाट सै भाई, उनमें तो आपां देख लेंगे, आधा आधा कर लेंगे। और गाम वाला प्लाट यो ले लेगा। इन्हें करना के प्लाटां का इन्हें? ना, ले लेगा भाई, बराबर रखा है भाई ने, नू कोनी। हिस्सा तो देना ही पड़ेगा बाबू, मार लेके चाहे कितने करो। अरे बेटा, इसका आगे आगे ने पीछे पूला ने। सही कहूँ इस भैया। वो भी बाद में म्हारे रहना वो। और मन्ने के करना है? हम भी ये बेईमान आदमी है जो अपना माँ बाप का खाने में तैयार हो जाए। पर हमें बेईमान बुला रखे, हिसाब किताब करवाण लाग रे। और तेरा के खा लिया बेटा, नू तो बता दे। बराबर का हिस्सा देण लाग रे, नू तो है कोनी, सब किमे हमने ही ले लिया। इसमें तो कोई बेईमान वाली बात कोनी किमे। पापा जी, हम बेईमान कोन थे, जब माँ की मान लेंदे, शुरू में सब किमे इसका नाम करवा देंदे। बेईमान तो जिब थे। बेटा, अगर नू लागे तने बेईमाना करे हैं, तो किसे माणस ने बुला ले जिस पे तने भरोसा हो। ना मौसा जी, मन्ने किसे भरोसा कोनी। एक माँ बाप पर भरोसा था, पर मेरे जाएगी छोड़ के ना। कोई बात कोनी, ये राजी हो लिए, बांट देंगे, ये खुश रहो, मन्ने कुछ ना चाहिए इनका। मैं तो अपना हंसी खुशी जिंदगी है, डेरे डारे में काट लूंगा सेवा करके ना। देख ले भाई, ये तो देण लाग रहे हैं, काल ने किमे ना है। बस भाई, बहुत दे दिया तुमने मेरे ते, और ना चाहिए। मैं तो शुक्र करूं भगवान का, मेरा झूठा दाग लग गया, मेरा ब्याह ना होया, आज मैं भी इसे लाइन में खड़ा पाऊंगा। वो तो भाई भगवान जाणे, वो झूठा लग गया, सच्चा था, हम तो बालक थे उस टाइम। कोई ना भाई, कल सफाई देना, फायदा भी कोनी। काल ने हमने उलाहना ना दिए बेटा, हमने तीनों बराबर सो। उलाहना किस बात का? जे लेंदा हो तो ठीक सै, ना तो भाई मार दे साइन। मरवा लो भाई, साइन तो मरवा लो। प्रवीण, कागज करवा ले तैयार बेटा। चलो, चलो, पड़ांगे पर। कोर्ट में चल लो सीधे। और अपना करवा ले, फिर देख लेगा, इसका मन करेगा तो रह लेगा। चाय पानी बना ले बाबू, चाय पानी पी के चले जाइए। एक बार जाया वहाँ, फिर बाद में पी लेंगे। चल, जाया। लिया प्रवीण कागज, आ जाओ। और चलो, जो काम करवाना फटाफट ही करवा लिया। अरे सुना के? मैंने बोला, मेरे दो चार जोड़ी कपड़े घाल दे। क्यों? क्यों के? तन्ने तो बेरा ए सै, माँ मरे पाछे ही भूषण आया है। इब रुपया आए सैं हाथ में। तन्ने तो उसाण आ गया, मन्ने आवैगा के ना सारी जिंदगी। आप तो चाल पड़या ठाकै मुंह, अर मैं कित जा है, पहला नू बता। जाऊं कित था? हम चार पांच यार दोस्त हां, घूमण का प्लान बना रखा है। बस हफ्ता 10 दिन। यार दोस्तां पे रुपये उड़ाए जाइए, इब भी शर्म नहीं आती। अगले माह के जाए पाछे मेरी लुगाई ने भी सास आया, चल तन्ने भी हंडा ल्याऊं किते। तो कोई बात कोन्या, डट जा, बीत लेण दे थोड़ा सा टाइम, फिर तन्ने भी घुमा ल्याऊंगा। इब न्यू सै मैं हांड आऊं, इब तो मैंने प्लान बना लिया। कद घुमा के ल्याओगा? मेरा ना जी लागता इब घर में, छक ली मैं तो काम कर कर। अरे इब तो एक काम कर, नौकरानी राख ले काम करण ती, मेरे तै ना होता काम। दो चार महीने रुक जा, आपां ने याड़ै गाम में रहणा ही कोनी, बाहर रहवांगे तो शहर में, जब राखूंगा नौकरानी। याड़ै नौकरानी राखेगी तो तन्ने बेरा सै उसने भी आराम आओगा। ठीक सै। ये तो दोनों मिल बांट के कर लियो सो तम काम। दो चार दिन में आ जाइए, कदे लेकर दो चार दिन का नाम अर महीने तै आवे ना। देख, झूठ कोनी बोलदा, हफ्ता 10 दिन तो दाऊं लागेंगे। ठीक सै। ले, इब हफ्ता 10 दिन पै आ गया, फिर तो मैं भी अपने पीहर चली जाऊं हफ्ता 10 दिन ती। मैं के आड़े एकली के करूंगी? लोग न्यू कह देंगे, अक माँ मर्द दोनों हांडण लिकड़ गए। इब तो मन्ने जा लेण दे, पाछे ले चालूंगा। पर मन्ने एक बात बता, के काटेगी अपने घर जाके ने? मरा ना थोड़ा गर्मी में। या बात भी ठीक है, क्या है, पड़ोसी भी बात बनावेंगे फिर। तो एक काम कर, जाया फिर, ले तेरा बैग पैक कर दूँ हूँ, आ जाइए अपने हफ्ता 10 दिन में। ठीक सै, प्रेस तो कर रखी होगी कपड़ा के? कर रखी है। ठीक सै, तो घाल दे, क्या मैं खाण का भी घाल दिए, बढ़िया। ताई, रो क्यां तै है? के बात होगी? के करूं बेटा, मेरे तै काढ दी औलाद ने, ये दिन देखण खातर जामे थे के मन्ने? किमे बात भी होगी ताई? बात के होती बेटा, खाण कमाण जोगे कर दिए, ब्याह दिए, थ्या दिए। अर इब न्यू कह सैं घर बेचांगे, हम तो बाहर जावांगे। बेटा, मैं कित रहूंगी? बेरा ताई के है, मैं तो नाट्या भी करदा। अगर गाम में पढ़ा ले ना, जो बालक परिवार तै कट जा है ना, उसके भाव मर जा है। उन्हें मतलब ना रहंदा माँ बाप तै, दादा दादी तै, किसे तै भी। बेटा, मेरे तो बहुत सपने थे, आराम तै बैठूंगी बैठक में, बालक ड्यूटी पै आवैंगे, पोत्यां ने खिलाऊंगी, अर मन्ने काग उड़ाणी कर गए। कोई ना, रो ना ताई, तू मेरे घर चल, मैं तो रह लिए, मन्ने माँ मिल जाएगी, मन्ने बेटा मिल जाएगा। न्यू तो ठीक सै बेटा, फिर एक बार आत्मा तो कोनी लिकड़े। यो ही तो रोना इंसान का ताई, अपने खातर पूरी जिंदगी करे जा है, अर अपने धोखा दे जा है। और तो और तेरा ताऊ भी छोड़ के चल गया, टाइम पास कर लिया रे, किते रोड पे बैठ जावां रे, रेवड़ी मूंगफली बेच लिया रे, मैं कित बैठूं आड़ै गाल में। या तो सही ताई, सारा तो वही है। कोई ना, तू रो मत, ठीक सै? मन्ने तेरा बेटा है समझ, मैं सेवा करूँगा तेरी, ठीक सै? कोई बात नहीं, हो जाएगा निकम्मी औलाद ताई। चल। कित चालूं, ढूंढ तो बेचे सैं। कोई ना, मेरे धोरै रहिए ताई। सविता, तू याड़ै ऊपर बैठी है, कितने रुक्के मार लिए मन्ने तेरे तै। लाइट तो थी कोनी तले, के करती? ठीक सै, मैं न्यू कहूँ थी, अक्षय की रोटी बना दिए तेरे जेठ की। क्यों, बना ले आप रोटी। अर तन्ने बेरा है, तेरा देवर तो है कोनी, वो तो जा रहा है। ऐ, मतलब परवीन घरां ना आवे तो तू रोटी ना बनावे? क्यों फिर, जब वो घरां है कोनी अर मन्ने भूख है कोनी, मन्ने तो दिन में मैगी बना के खा ली थी। इब थारे दोनों की रोटी, मैं नौकर थोड़ी लाग रही हूँ। बता, तन्ने भूख ना है, और तो खाते होंगे घर में, और साझे में है तो काम तो करना ही पड़ेगा। देखिए, साझे की धौंस तो मेरे पे जमाओ मन्ना, समझ गई? जमाऊं? न्यारी हो जा फिर ठा के डोबरे, मैं नौकर थोड़ी लाग रही हूँ थारे टिकट पाथूंगी। नौकर मैं भी ना लाग रही जो दोनों टाइम की मैं पोऊंगी। तो फिर जब मन्ने खानी है नी, थारी लोग लुगाइयां की चार रोटी बनेंगी, वे भी ना बनेंगे तेरे पे। ठीक सै, तो और काम कर लिए फिर, और काम के भी हाथ ना लाती तू। मैं ना लाती क्या है काम का हाथ? मैं तो महारानी कोनी आ रही फिर तू इस घर में। तो मेरा जी करेगा ना, मैं आप कर लूँ, मेरे कमरे में झाड़ू पोछा कर लूँ, मेरे लत्ते धो लूँ, नहाऊं जब गेल गेल, और मन्ने कुछ खाणा मैं अपना खा के बना लूँ, तो तेरे तो अपने काम नहीं होवे के? तो और मतलब पागल है, घर में सारे काम मैं ही करूँ हूँ, मेरे पे कौन सा ना होता? तू अपनी बता ना, तेरे पे ना होते कोई काम? मेरे पे ना होते जीजी, ठीक सै। अर जे इतनी रै रै करे ना, बेशक न्यारी हो जा। जब तो चल माँ की धौंस थी, माँ न्यारे ना करे थी, इब किसकी दाब है? ठा अपने चार डोबरे, हो जा न्यारी, क्यों छाती फूकण लाग रहे हो? फिर हो जा, कह दियो मोटे ते भी। कह दूंगी मैं ते, अर उससे के कहनी है, मेरी ए चालेगी, उसकी कोन चाले। हाँ, बेरा तेरी ए चालेगी, उसकी तो के चाले है। वो तो आओगा हफ्ते 10 दिन में, अर इतना वो आओगा ना, इतना मैं तो न्यारी रसोई जमा लूंगी। मेरे बस की या कैस में रहना कोनी। तो इस घर में रहने की जरूरत ना, रसोई न्यारी करने की। क्यों, तेरे के बाप का घर है? फिर तेरे बाप का भी ना है, प्लॉट में रह लिए। मैं क्यों रह लूं प्लाट में? ठा अपने डोबरे, तू हो ले प्लाट में, बड्डे हो थम, बना ल्यो अर खा ल्यो, शर्म तो आती ना। मैं क्यों जाऊं प्लाट में? अर इसे बड्डा की इज्जत करने वाली है ना, तो बड्डा की मान्या भी कर फिर। के मानू बड्डा की? इब कहण लाग रही तू, इतने उल्टे जवाब देण लाग रही। मन्ने ना आती बड्डा की इज्जत करनी, समझ गई? इसे बड्डे आले काम ना करते। बड्डी जेठानी का यो फर्ज आ रहा, ले वे छोटी देरानी है, छोटी भाण की ढाल राखूं, लेकिन मैं काम ना आता तो मैं कर लूं, पर तू तो न्यू सोचे नौकरानी बना दूं इन्हें। जब तक तू नई नई आई है, जब तक मैं ही करण लाग रही हूँ, तू भी सीखेगी कि ना सीखे? तेरा भी कोई फर्ज होगा, छोटी है तै। कोई ना सीखती मैं, मेरी सासू मर गई ना तो घणी सासू बनने की कोशिश ना करे तू। मैं क्यों बनूंगी तेरी सासू? ठीक सै, अपनी न्यारी हो जाइए आज, समझ गई? मैं भी ना सुनूं और ना ही काम का हाथ लगाऊं। मत लगा, जा, मेरा मुंह मत लागे, खड़ी हो ले आड़े ते। और प्लाट में डोबरे टेक लिए अपने। हाँ, वो तो टाइम में बताओगा, प्लाट में डोबरे कौन टेकेगा। खड़ी हो ले आड़े ते, मन्ने मत दिखा अपना मुंह माथा। ना खड़ी होती, के करेगी नू बता। तू जा ने, मर ले आड़े। अपने आप मर जाना है। के करना रही है? लग गया टाइम आपने। लग गया टाइम आपने? और के? क्या हो गया? सारे दिन घर ते बाहर रह जाओ हो। तो भीतर के चल रहा है? जागरण कि नहीं? जागरण ना है तो हो जाएगा। मतलब? मतलब के? माँ मेरे पीछे उस सविता के पर लिकड़ गए। क्यों? वा के कहे है? क्यों के? आज मेरे ते इतनी उल्टी सीधी बोली है वा। और तो कोई बात हुई जब तो बोली होगी, बताओ किमे। बात की है, रोटियां की कह दी मैं, तू रोटी बना लिए आज। बोली मैं क्यों बनाऊंगी? तो बनानी चाहिए रोटी पानी तो। ना बनावे वा, परवीन जब आओगा ना इस घर में जब ए बनाओगी। बोली परवीन ना, मैं तो मैगी बना के खा लूंगी। अरे तो फिर तम झगड़ो क्यों? तू बना लेंदी आज, वा काल बना ले रे। तो मैं कित झगड़ू थी, आगली तो न्यारी होने की बात कह रही है। पागल हो रही है के वा? मुश्किल आता तो पांडा छुट्टा सारी चीजा था, न्यारे हो जावां। नू कहे, थम प्लॉट में डोबरे टेक लो अपने। हाँ, टेक लिया। तो हम क्यों टेकेंगे प्लॉट में? इन्हें चालेगी फिर तो, ये तो बराबर का हिस्सा है। जब कल न्यारा होना पड़ गया ना, तो आड़े ते दीवार खींचेगी। आज तो घणी उल्टी सीधी बोली है वा मेरे ते। अरे एक काम का हाथ ना लाती, सारी हाण मैं ही लागी रहूं। तै क्यों करे है? तभी छोड़ दिया काम ने, अपना अपना कर ले। फिर कौन आओगा? कोई ना हो जी, खुद ने करना पड़ेगा, नौकर थोड़ी लाग रहे। हाँ। तो मैं तो कहूँ थी, मन्ने तो कह दी, ठीक सै आज के बाद मैं भी नहीं करूंगी, अब अपना करूंगी। हाँ, तो न्यू ए कहूँ तेरे ते मैं, जिस तरह मेरा आगे बोल रहा है ना, उस तरह उसने बोलिया कर। उस ते ही बोली हूँ मैं। उस ते बोल रहा था, मेरे तो बताने की जरूरत कोन थी। मेरी चाल है इस घर में। क्यों, और किसकी चाल लगी हुई है? बड्डी तू इस घर में। वा तो मन्ने मानती ए कोनी बड्डी। कोई ना मान्या करे। नू कह, तू मेरी सासू मत बन, जिठानी है तो जिठानी बन के रह। सासू क्यां ना बनना है, नू कह, तेरे तो बड्डा पद सै, चाल लगी मेरी तो। वा ना चालण देवे, वा ए दादी है इस घर की, मैं तो पागल हूँ। खांदी कोनी है? इसमें खाण की कौन सी बात आ गई? तो डरे है के तू उससे? मैं क्यों डरूंगी? उसका लेके खा रख्या के मैं? तो यही बात तो मैं बताने लग रहा हूँ तने, ना डरती तो फिर उसकी तरह सुन ले तू उसकी। अरे अब तो मैं भी न्यारी होऊंगी, मन्ने कोनी रहना उसकी गैल। अरे एक दो महीने की बात रहेगी, अपना प्लाट में बना लेंगे बैणी, किमे दिक्कत कोनी। आप एक दो महीने की बात करो यार, तो दो दिन काटने ही मुश्किल हो रहे हैं। कहण तो लग रहा, इब की बार तने किमे कहेंगे तो मैं हूं ना रे, आजा। तो आप तो नुए बताइए, संभाल लियो, कदो बाद में मोटा भी फड़ना आवे। हाँ, वो ही रहेगा फिर फड़ना होगा तो। क्या बात है, वे कित गए? एक्सीडेंट हो गया? ठीक तो है ना वे? कोनी रे? जीजी, जीजी, बेरा है भाई, मैं हमेशा नू सोचा करदा, भाई तम आओगे, माफी मांगोगे, मन्ने मना के घरां उल्टे ल्याओगे। पर नू कदे ना सोची थी कि नू आणा पड़ेगा। बेटा, सब भगवान के हाथ में, किसे के बस की बात कोनी। मेरी बेटी भी दुआ होगी, और इससे बड़ा के दुख होगा एक बाप खातर। और नू देख ले भाई, बाबा के दरबार बजा रहे थे हरिद्वार, ओड़े घूमण गए थे। बता, सही जगह पर गलत काम हो गया। भाई, उसकी माँ नै वही जाणै, सब सांसां का रोला है, जितना लिखे हैं, जी रहे हैं बस। अर नहीं तो भाई, नू ही चले जाणा सबने एक दिन। जिसकी जित लिख राखी ना बेटा, वो दिन अपना आप बुला ले इंसान नै, तो बस की बात तो नहीं होती। अर मौसा, आप कित लेके जाओगे? खुद ही परेशान हो। एक दिन तो बेटा नू बता, आड़ै भी की ढाल टेम काटेगी, तो बालक नै कोई चिलक नै, कोई भला है घर देखी भाई, बेड़ा में दे दूंगा, और क्या करूं? ठीक सै, बाकी इसकी मर्जी है, जै रहना चाहती हो आड़ै तो रह सकै। मैंने तो पूछी थी बेटा कई बार, देख ले बेटा, बोले, बाबू किसके साथ रहूंगी? या बात भी सही है, पूरा जीवन पड़ा है, ये तो सब कहने की बात हो है ना लिखना। अरे बस उम्र भी क्या हुई है भाई, और सारी उम्र पड़ी है। बैठे हो तुम भी, पूछ लो बेटा, रहना चाहो तो मेरे तो इबे भी एतराज कोनी कोई। ना बाबू, मेरे तै ना रह्या जावै इब इस घर में, अर किसके सहारे रहूंगी? जिसके गेला सात फेरे लेके आई थी, जब वो ही ना रह्या, तो इब इस घर में के रह गया मेरा? ठीक है बेटा, कर दे तैयारी। ठीक सै भाई, चलूं मैं भी। तै कित जागा भाई, किसी बात करण रह्या तू? होगी म्हारे पै एक बार गलती। अरे इस घर में रहे कौन रहा? माँ बिना पहले आंगन सूना हो रहा है। ठीक है। ऊपर तै बराबर का भाई चला गया, इब तू भी साथ छोड़ जाएगा, कौन है भाई म्हारा? ये दो भाई तो रह गए भाई, दुख सुख में बेटा रहो। कदे न कदे मेरे गेल भी याए बनेगी। इसी बात क्यों करे भाई? भाई सही कहूँ, माँ गेल बुरा कर रख्या है, आगे तो आवेगा। इब मैं के करूँ भाई, नू बता। एक माँ मिल रही है मन्नै, वा रह है, उसकी सेवा करूँ बेचारी की, वो घर तै काढ रखी औलाद नै, उन्नै किस तरह छोड़ूँ, नू बता। देख भाई, हाथ जोड़ के एक विनती तेरे तै, उन्नै आड़े लिया। होगी जेठ जी गलती म्हारे तै। पर तू म्हारे तै दूर ना हो भाई, आगी समझ में? तू स्वार्थी ना था, क्यां का लोभ ना था तन्नै। इब तन्नै बेरा पाट्या, भाज्या आया तू। इतनी बुरी जो तेरे गेल करी ना भाई, म्हारे गेल कोई कर दे ना, तो हम शकल भी ना देखां। तू फिर भी म्हारे साथ खड़्या है। भाई, हमेशा माँ बाप ने एक ए बात सिखाई, तेरे छोटे भाई हैं, चाहे किसे भी हों, पर तू इनका साथ ना छोड़िए कदे भी। तो भाई, और सुख में दुख में तेरे साथ हूँ। ठीक सै भाई, म्हारे तै गलती होगी, माफ करिए। वो कह्या करै ना, बड्डा स्याणा कोई समझाया करै, वो था कोनी। और कहनी नहीं चाहिए। तुमने मानी भी तो कोनी कदे, ना माँ की मानी, ना कदे मेरी मानी। कोई बात नहीं बेटा, पिछली बात तनै दुहराण में क्या होगा, नू बता। या तो सही मौसा जी। इब आगे ही सुधार लो, अड़ै रह जाएगा तो इननै भी सहारा होगा बेटा। कोई ना, फिर मैं एक बार माँ नै ले आऊँ भाई। लिया भाई। ठीक। जा, चाय बना दे। जीजी, आपां दोनुआं नै बेरा कि आपां नै माँ की गेल के करया था, अर मेरे आगे तो आगी, पर मैं ना चाहती अक थारी गेल भी इसी कोई कहाणी बणे। सही ए कहा करैं, कर्मां का फल आड़े मिले, आज नहीं तो काल। मन्नै ना बेरा था अक मेरी जिंदगी खराब नू हो जागी। मैं तो इब आड़ै रहण जोगी भी ना रही। देखियो, माँ की गेल क्यूकर लड़्या करते, कदे घर के बाबत, कदे रुपया के बाबत। सब कुछ आड़े धरया का धरया रह गया। ना तो माँ गेला लेके गई अर ना थारा देवर गेला लेके गया। सही कह सविता, ये हमारे कर्मां की सजा मिल रही है हमने। अर इब मेरे सारी समझ में आ गई, मैं ऐसा कोई भी काम ना करूं जिसके बाद में हमने पछताना पड़े। देख, जेठ जी ने कितने ना जाण दिए, बहुत दुख देख लिया उनने भी। उनकी के हमने थोड़ी बिराण माटी करी है माँ के जाए पीछे। उनने कह दिए भाड़े रह लेंगे, कितने ना जाओगे। ना सविता, इब जो जेठ जी ने माँ मान राखी है ना, हम तो उसके पां पकड़ के ले आवांगे अर गलती सलती मांग लेंगे। इब तो उसकी सेवा करके हम अपना जीवन सुधारेंगे। न्यूए कहना चाहूँ जीजी मैं तो, पीछे आपां ने जो कर दिया वो तो इब सुधरे कोनी, पर आगे के कर्म तो सुधार सकां हम। उन्हें ले आइयो अर उन्हें की सेवा कर लियो इब। इब तो वा ए अपनी सासू है, मैं तो रह ना सकती इब। अर रहूं भी किस उस पे गी, थारा देवर तो रह्या कोनी, जिनके सहारे रह लेती। कोई ना सविता, तू अपना ध्यान राखिए। ठीक है। अक्षय, कौन अक्षय? सा भाई? अमित। क्या हाल है भाई? बढ़िया, सुना दे। बस के सुना दूं भाई, तमने बेरा कोनी। के बात होगी? अक्षय कित जा रहा है? अरे अक्षय तो। मैं कहूँ था भाई, मैं आ जाऊंगा। तेरी कोई पूरी करदा तो कोन तू। आज का टाइम था, दे रुपये। रुपये? लिए थे भाई, मैंने 7 लाख रुपये लिए थे इस पे। अरे के बात है, घर ने ना बताई या बात है? भाई था कोनी आड़े, इबे तो आए हैं। मन्ने इस बात तै कोई मतलब कोनी, भाई था कि ना था, रुपये तन्ने लिए थे ना, आज का करार सै अर दे दे। तन्ने तीन करार तोड़ दिए हैं। भाई, 10 एक दिन का और टाइम दे दे। इब टाइम नहीं एक दिन का भी, रुपये दे तो ठीक सै, ना खाली करी ढूंढने। कासण ठा ले अपने। कितने रुपया कर के दिया था ना? अरे ओ भाई, थोड़ी बहुत इसकी टूम टाम बनवाई थी और लाग गया भाई, तन्ने बेरा लाग जा है नू। थोड़े बहुत मन्ने, मैं सोचा। अरे तो किते लोन ले ल्यां और किम कर ल्यां। अरे भाई, ढूंढे बात टेकण ने। यो ले रखा लोन, इसने तार दे एक बार। मतलब मकान के ऊपर ले रखे भाई, साइन मार रखे। हमने थोड़ा सा टाइम दे दो। टाइम बतेरा दे लिया, टाइम मानता तो कोनी हो। दे ले टाइम, कितना दे इसते? अमित भाई, कोई बात कोनी, इस पर गलती होगी, मैं हाथ जोड़ के माफी मांगू भाई। अरे ढूंढना ना, बेचिए ना किसे तै। भाई, मन्ने क्यां ने बेचना आयो, मन्ने मेरे रुपये चाहिए हैं। भाई, ठीक सै? एक महीना टाइम दे दे मेरे का था। भाई, तो इसने कर दो खाली, एक महीना पाछै आ जियो, अपना ढूंढ ले लियो और रुपये दे दियो। रुपये दे दें भाई, ये एक के निशानी बच रही है माँ बाप की म्हारे पै तो बस। चल कोई बात ना ले, तेरी शर्म तो छोड़ दूं एक महीना और। इस नीच की के शर्म मानूं था मैं, ये तो आंख बदला है। ठीक सै भाई, एक महीने पाछै रुपये दे देंगे और आ जावांगे। अरे भाई, कोई बात कोनी, रह ले एक महीना और, पर बाकी या बताऊं, महीना होना चाहिए बस। ठीक सै? महीना तो ऊपर कोनी हो भाई। रह लो, इब तो के काढूं था, पर महीना पाछै एक दिन भी नहीं है भाई। ठीक सै अमित भाई। एक बात बताऊं भाई, जितने रुपये जोड़ रखे थे ना, उनमें आग लगा दी, कति भी दुख नहीं हुआ मेरा। अरे ढूंढ, देख, या तो बच रही थी निशानी अपने पे, जिसने देख के ना न्यू सोचा करते माँ बाप या चीज़ म्हारे खातर छोड़ के गए, इसका भी सौदा कर दिया तन्ने। सुन, 3 एक लाख रुपये की तो टूम सै भी, और 2 एक लाख रुपये और देख लें किते तै। 7 एक लाख रुपये इसके किमे करांगे और किते तै। फिर टूम थोड़ी ना दिया करे, देण की थोड़ी ना बनवाई थी टूम। तन्ने भी शर्म कोनी? पर नू तो देख ले हालात के हो रहे हैं, हैं? कोई बात ना, यो हाथ पहले ठावां ना शुरू वाले दिन, तो काम आवां भाई, इब को फायदा कोनी। इसने भी क्यों बिना टूमा करे है भाई, बड़ी मुश्किल तै बनवाई होंगी इसने भाई। कोई बात ना, आड़ती पर ठा लूंगा रुपये, फसल आओगी जब तार देंगे भाई। ना जेठ जी, सही बात है, और दे दूंगी टूम, बतेरे दुख पा लिए आप, इब आगे दुखे पाए जाओगे के? लियाइयो ना, और दियावांगे। खेत कान जाके आऊँ भाई मैं एक बार, हैं? ठीक सै, आ जा।